एक हाथ ना, एक हाथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोना के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज हमन जात हन माता विसर्जन बर। त संगवारी हो, देख सकत हो, हमन माता विसर्जन के निकल चुके हन। यहाँ मस्त धूमधाम से बहुत ही सुंदर नाचत गावत हमन जात हन माता के विसर्जन करे बर तालाब के तरफ। तो देख सकत हो, लइका मन ह बहुत ही सुंदर एकदम से अच्छा डांस करत करत माता के विसर्जन झांकी निकाले। बहुत ही प्यारा, सब झन अपन अपन तरीका से बहुत ही सुंदर डांस करत हे और बहुत ही अच्छा लगत रहिस हे। बहुत ही खुशी के माहौल रहिस संगवारी हो। और हमला दुख भी लगत रहिस कि हमन नौ-नौ दिन तक माता के विसर्जन सेवा करे हन, ओकर बाद हमन विसर्जन करे जात हन करके मन में एक दुख भी रहिस, एक हर्ष उल्लास के साथ ही हमन ह जात रहे माता के विसर्जन करे बर संगवारी हो। आप मन भी जात रहे हो, आप मन भी बताओ कि कैसे करे माता के विसर्जन। एकदम दिल में पत्थर रख के जैसे बेटी के विदा करथन वैसे टाइप के संगवारी। बहुत ही दुख भी लगत रहिस माता के हमन जब विसर्जन करत रहेन। देव के देख सकत हव, एकदम अलग तरीका से एकदम डांस करत रहे, तो बहुत ही अच्छा से एक माता के जो है विसर्जन रहे निकलिस हे। लइका मन बहुत ही अच्छा से करे हे और धीरे धीरे एक हमन ह विसर्जन करे बर बहुत दूर जा चुके रहे। तो चलो माता के आप मन ला दर्शन करात हूँ। त ये दे संगवारी हो, ममा ह हिंजक देत हे और ये दे हमर माता जी हे बर छोटे से बंधारे, बहुत ही सुंदर हमर माता जी हे। आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो, बहुत ही माता नौ दिन तक विराजमान रहिस, कैसे विदा करत हन एकदम हमन के बता नहीं सको संगवारी, बहुत दुख लगत हे। पंडा महाराज हे, नौ-नौ दिन तक सेवा करे हे और लइका भी बैठे हे माता के सेवा भक्ति में। धीरे धीरे बहुत दूर पहुंच चुके रहे, हमन तालाब के किनारे में पहुंच चुके रहे। तो ये भी सब थक भी गे रहिस हे, काहे धूप बहुत ज़्यादा रहिस, बहुत ज़्यादा गर्मी। लइका के देख सकते हो तलवार बाजी वाला डांस बहुत बेहतरीन तरीका से होइसे। त ये दे हमन ह तालाब के बहुत करीब पहुंच चुके रहे और ये बहुत ही धूम धड़ाका से बहुत ही अच्छा सब झन डांस करत रहिस हे। एकर तो कुछ अलग स्पेशल डांस रहिस हे, तो सब झन एकरे ऊपर झूम गे रहिस हे और बहुत अच्छा ही तरीका से माता के विसर्जन करके निकालिस हे बर। त ये दे हमन पहुंच चुके हैं संगवारी तालाब के किनारे में और पहली से यहाँ माता के विसर्जन होवत हे। अउ आय रहिस हे, अउ दूसरा तरफ से आय रहिस हे, तेकर माता के विसर्जन होत रहिस, त ये सब झन आ चुके रहिस हे। और एकर माता ह जात हे ओदे तालाब में ले जात ओला विसर्जन करे बर संगवारी एकर होही। तेकर बाद हमू मन अपन माता के विसर्जन करबो। त हमन ह एदे माता के विसर्जन करे के पूजा पाठ करत हन, हमन तैयारी करत हन संगवारी हो। एमा ले जाही माता ला बैठा के विसर्जन करे बर। तो पंडा महाराज ह ज्योति कलश ला ला चुके हे, धीरे धीरे वो ज्योति कलश उतारत हे। ओकर बाद एदे हमू मन सबो झन बइठे हन संगवारी हो, त लड़का मन लाही माता ला धीरे धीरे करके सब झन एदे सब बइठे हन हमन ह। देख सकथव लइका मन ह सब के मुंह कान कैसे हो चुके नाचे नाचे में, अउ माता घलो आवत हे धीरे धीरे। माता ला ओमा बैठाही एहे में। पूरा हेस बने हे संगवारी हो, पूरा पानी डब्बा से। अउ ये दे माता ल पूरा बैठा चुके हे। ओकर बाद धीरे धीरे करके ओला थोड़ा आगे ले जाही गहरा जगह में, जहाँ माता के विसर्जन होथे, वहाँ थोड़ा गहरा जगह में जाही, ओला ले जाके वहाँ माता के विसर्जन करही। तो ये दे सब झन जा चुके संगवारी हो, दूर में बहुत दूर पहुँच चुके हे। अब बस थोड़ा ही देर में ये माता के विसर्जन होही। तो विसर्जन हो चुके संगवारी, सब झन वापस आ चुके हे। माता के विसर्जन करे के बाद सब झन आ चुके हे। हम जो भी अपन सामान हे पूजा पाठ के, ओकर विसर्जन करे के तैयारी करत हे। मोर वीडियो अतके तक के संगवारी, तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगे तो कमेंट्स करके जरूर बताओ। साथ साथ लाइक सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय।